साईं बख्श के जो तो मुनाज़रो भली करे तैयार हूं पर साईं बख्श पे जा मुनाज़रे जा शराइत अरबी जुबान में तय कंदो छो तो मुनाज़रो आहे नज़ीर खां बुधो मुनाज़रो नज़ीर खां रशीदिया मुनाज़रे जो किताब उन में लिखल मुनाज़रो नज़ीर खां जेके बाहमी मुनाज़र हुजन दई हिक जेतरा हुजन इल्म में एकड़ो डोर पड़े बियो इल्मी गालियों करी न थींदो तो सा मुनाज़रे लासी तैयार आयूं तू ए चंबर में अच ओ लोसे फकीर ते अच ओ कराची में अच ओ शाहपुर में अच पर पेरा शराइत मुनाज़रे जा तय कदे अरबी में इंशाअल्लाह तो जो कुछ रोटी ली कदा से जो तू याद करे तो जा पीर बसारे सुन्नत व जमात वाला दिया सब्जेक्ट दिखा दो सब्जेक्ट ता शीन जे राजा अल्हम्दुलिल्लाह अहले सुन्नत व जमात वाला इल्मी पावर रखने वाला है अचन को जो कमा अल्हम्दुलिल्लाह ताला पट्टा देने बजाय उसी तो सुन्नी जा पुत्र ही रहे जो आना सदा चले ने मुनाज़रो को इफ्तरी लो फुटो तो बदेगनी जो सुभान अल्लाह ओ बड़ी चाचंदो सही ना ये पलाड़ो तीरो पेरी तो उसूल तय कंदो अरबी में बे ना बे के मठी जे कारो पट को बदराए बाण को मच को जारी थोड़े तू मच ना बे के छो तो मठी तो मैदान ते मरदा है तू मच अल्हम्दुलिल्लाह अहले सुन्नत व जमात वाला तैयार बाता तैयार आयो यार माशाअल्लाह ये जमात को तैयार है ज़ाकिरा रफ़्ज़ जो नालो चाहे साईं बख्शो चवे तो असी वॾा भाउ सुन्नी असां जा नंढा ॿार अच्छा वो चवे तो हाँ ये सही हो दो कीअं ॿुधो मां छा चवां कचो लफ़्ज़ थो अचे पर ख़्याल तो वो चवे तो बांग अज़ान असां जी वॾी ने मूंखे सम्झ में ईंदी लफ़्ज़ किथां अचे बांग असां जी वॾी निमाज़ असां जी वॾी जनाज़ो असां जो वॾो कलमो असां जो वॾो रोज़ो असां जो वॾो ऐं सुन्नी मुनाज़रनि सां मुनाज़रे लाइ तैयार आहे छा ते मुनाज़रो कंदो गाल का माकूल कान कई अथसि मुनाज़रो का मश्करिया छा उन चाचे खां पुछो तो हिकिड़ी त दावा करे हिन में घणियूं दावाऊं हिकिड़ी त भाउ जी कई हाणे भाउ जी दावा ते जो मतिलबु आहे बाबो तुंहिंजे घर आयो हुजा जो तूं असांजो भाउ थी वई इहा बि दावा वा न तूं असांजो भाउ कीअं थी भाउ ईअं थी माना बाबा तव्हांजे घर आयो हुजा छा मतिलबु आहे हिन जो भाउ असांजो भाउ छा खे चइबो आहे भाउ त हिनखे चइबो आहे जेको हिकिड़े पीउ जे नुत्फ़े मां पैदा थिए न छाजो भाउ आहे तूं असांजो भाउ न आहे असांजो भाउ ओवा जेको चैन यारन जा नारा हणी करे लबे के या रसूल अल्लाह चवे नारे तहकीर नारे तहकीर नारे तहकीर वड्डी नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी मोहब्बत वारो के विषय जो वड्डो हुजण हक ते हुजण जो दलील आजा ता ॾिसो नेट ते ॾिसो हिंदुन जी जेका उन्हनि जी पूजा वा मुस्लमाननि खां वॾी आहे मुस्लमाननि जी निमाज़ में 5 मिंट लॻण कंहिं में 10 मिंट लॻण कलाकनि जा कलाक हिंदुन जी पूजा थी हले ओ छा हिंदुन जी पूजा हक ते आजा ॻाल्हायो ॾाढे ॻाल्हायो के शइ जो वॾो हुजण वॾो नंढो हुजण दलील कोन्हे चाचा चिबड़ा खान दलील इहो आहे त क़ुरान छा थो चए नबी छा थो चए पर तव्हां वारो कलमो त उहो कलमो आहे असीं दावा सां साबित करे सघूं था त जेको तव्हां कलमो था पढ़ो इहो कलमो अली मुर्तज़ा जो कलमो न आहे अली मुर्तज़ा जी निमाज़ कलमो उहो आहे जेको अहले सुन्नत व जमात वारनि जो कलमो आहे तव्हां वारो कलमो त अली जो ई कलमो कोन्हे मुनाज़रो तो करी तूं
मुनाज़रे तारीफ़ अरबी में नाली सकंदो यो इन जी गुफ्तगू में मुदिया इनके सामने विहारे पे जो अरबी में मुनाज़रो करे उन का बाद में सही नज़र ॻाल्हाईंदासीं मुनाज़रो करण बिल्कुल तैयार आले सुन्नत जा आलम के ईअं जा आले सुन्नत जे आलम ते जॾहिं शीयन सां मुनाज़रो कंदाऊं असीं ईअं सम्झंदा आहियूं असां जे मथां हथ आहे कंहिंजो हैदर जो अली मुर्तज़ा जो शेर खुदा जो असीं चवंदा आहियूं अली अहले सुन्नत जो काबुआ अली हसन हुसैन जो बाबो अली बचन गुलनमा एक गुलवा अली कसबर जी असाम जली जाओ मुनाज़रा दा रख रहा हो तो जाओ महबूब में जे यार जी असा बोले लगी पाक गली अखर में ते रखी असा जुमदा हूँ अबू बकर उमर उस्मान अली।